उद्यतकोटि दिवाकराभमनिशौ शङ्खं गदा पङ्कजौ चक्रं बिभ्रतमिन्दिरावसुमती संस्वभिपार्श्वद्वयं कोटिरङ्गदहारकुण्डलधरं पीताम्बर कौस्तुभ दीप्तं विश्वधरं शुभाख्यशीलसा श्रीवाश्च चिह्ना भजे श्रीवाश्च चिह्ना भजे। अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मदोनम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गगनं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरम् हरिबो वचनं मधुरं चरितं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वाणितं मधुरं चलितं मधुरं रमितं मधुरं चलितं मधुरं रमितं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरम्। मधुराधिपते अखिलं मधुरं। दर्शक बंधु, आज आम गरुड़ पुराण महाप्रभुंकर ये जो मुख निःसृत बाणीर मध्यम स्तर रे आज पहुंची जाइछंती। ये मध्यम स्तर रे आज जो कथा आलोचना करा जीवो से कथा आपण माने मूलरू कही रखे, आपण माने डर रखिबे नहीं मनरे। ए कथा आपण जीवन को शिक्षा दब, आपण जीवन चर्या को बदल दब। एतिकी विश्वास ये अधमर अच्छी अकिंचन अच्छी पापर भारा निश्चित भाव में कमिजीव। मन रखन दर्शक बंधु, आपणकर ज्ञाति कुटुंब रे ये जो कोरोना महामारी आसी, ये कोरोना महामारी गत अध्याय आपण परिवार जदि ज्ञाति कुटुंब क्या छड़े नहीं थाए, एठी शवदाह ठीक भाव में ही नहीं कि प्रेत कर्म मध्य ही नहीं। आ प्रेत कर्म न करी, प्रेत कर्म न करिबा द्वारा आपणकर ज्ञाति कुटुंब क्यों भली कष्ट पाउचंती आपण निजे आजिर विषय मन रखंतु। आम जो अक्लांत प्रयास रही ये कोरोना महामारी विश्व रे जो पेंडामिक चली कबड़ बंचिया पाई
आम प्रेत पुरुष किपरि शांति पाइबे से नंदी घोष टीवीर ये हूँ अदम्य प्रयास। आज देखिबा ये नर्क जंत्रणा किपरि हुए। आमे जो शव दाह करुचे जदि ठीक से आमे दाह करुने शवर प्रेत कार्य जदि आमे ठीक करुने ताले कौ भली दंड पाउचंती आज अध्याय आपण निश्चित श्रवण करंतु एवं निजको प्रस्तुत करंतु ए भली पाप को न करिबा पई। पाप करिले कौ कौ पाप करिले कौ कौ नर्क मिलंती आमे निश्चित भाव आलोचना करबा। तेबे आ डेरी करबानी आसंतु प्रथमे से भगवान चरणार बिंदरे नमन करी आमे प्रसंग को आगेबा। बोली भक्तवत्सल भगवान की ये जमद्वार रे जमपुरी रे त्रिलोक भितरे दक्षिण दिगरे जमंकर दक्षिण दिगरे नर्क द्वार अछंती। शास्त्रकार माने आलोचना करंती स्वयं तु ए गरुड़ पुराण को नहीं जो भगवान कर मुख निश्रुत वाणी नर्क एक भयंकर जंत्रणा जोठी आपण ए पर्यंत श्रवण करके आसीथिले। वायुपुर ठारू आरंभ करी जमपुरी पर्यंत जम द्वार को आसिया पई जो नर्क जंत्रणा देखो सी केमि भयंकर थिला। बैतरणी नदी कथा भाभी देले मन भितरे मन थरी उठे। किंतु आज जो नर्क विषय आलोचना करा जीवो हे भगवान मु यतिकी आशा रखिबी केबे हेले मनुष्य यही सब पाप करिवारु किपरि वंचित रहिबो। ये होची मोर प्रयास और आम चैनल प्रयास। प्रथमे मन रखंतु दर्शक बंधु नर्क सबु कौन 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 नर्क देखंतु एठी गरुड़ पुराण ने 28 प्रकार नर्क कथा वर्णना करा जाइछंती। जेतु ए नर्क होची 84 प्रकार नर्क तेणु ता भितरु नर्क में आज 28 प्रकार कथा आलोचना करिबा। कौन प्रथम तामिस तामिस नामक नर्कपुरी अंध तामिस आउ कौन रोरुव महानर्क महारोरुव नर्क पंचमरे कुंभीपाक नर्क छरे कालासूत्र नर्क सातरे अशीत पत्रवन नर्क आठरे सुकोर्मुक नर्क नौरे अंधकूप नर्क आपणकर पुयोब नर्क प्राणरोध नर्क वज्रकंटक नर्क शाल मल्लिक नर्क बैतरणी नर्क आउ कौन ना संदन नर्क विसंदन नर्क लालाभक्ष नर्क अक्षोगण भोजन नर्क शूलपुत्र नर्क अंध सुख नर्क अबट निरोधन नर्क एपरी आहुरी अनेक अच्छी ए तो आलोचना करवा अपूर्व भाव में गोटी गोट वर्णना करी हबनी। तेणु आम संक्षेप वर्णना करुचु आपण माने श्रवण करंतु। आज विशेष आलोचना रे भाग नियंतु समस्त दर्शन करंतु। मु एतिकी आपण पाखरे हाथ जोड़ी कहिबी मते देखिया पाई नुए कि आम चैनल प्रचार सेति पाई नुए आमर प्रयास रही आपण माने थरे श्रवण करि दियंतु। थरे नंदी घोष टीवी रे सकाळ 6:30 संध्या 4:30 बेले श्रवण करंतु। देखिए मोर प्रयास आउ जेते मात्रा रे हमको शेयर करंतु समस्त दर्शन करंतु। दर्शन करिले ये कोरोना समय रे चले जाइथिबा व्यक्ति तो से तो आमे आज जो बाटरे आमे पहुंचीचे जो बड़ी पाप करुचे से पापर आमे वंचित वा नले भविष्य तो एते भयंकर आसुची एते भयंकर आपण केही त्राही पाइबे नाही केही त्राही पाइबे नाही। आपण को भगवान भी रक्षा करि परिबे नाही। आपण एते पापी ही रानी समाज आज देखंतु सुखदेव महाराज जी परीक्षित महाराज को कहते भागवतर अपूर्व अध्याय रे कौन ना ये समय कथा भागवतर प्रारंभ रे कौन कह ना एठू बंचीबू केमिति गोविंद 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 पदु गाड़ुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी
ସେ ବ୍ରଜ ନାରୀଙ୍କ ପୟରେ ମନ ମୋର ନିରନ୍ତରେ ମନ ମୋ ନିରନ୍ତରେ ରହୁ ହା କୃଷ୍ଣ ବୋଲି ଜୀବ ଯାଉ। ଏ ନର୍କ ପାଇବୁନୁ। ପୁଣି मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र पाखे तुलसीदास महाराज अपूर्व भाव संथ कलम करुचंती कौन जनम जनम मुनि जतन कराई अंतराम कई आवत नाई श्री राम जय राम हरि बोल राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय राम। हे बापा राम उलटई देसी होची मोरा ये मोरा शरीरटा राम नाम जपी पारे ना सेति पाई परा जमदूत माने भेड़ी भली तते नहीं जानती रे किंतु ए धन जेतबळे तू गाई दबु राम नाम को अभ्यास करी चलिबु रे जमदूत माने छाड़ी पड़ेबे मु कहूनी संत तुलसीदास कलम करिले श्रीमद भगवत गीता प्रमाण करिले भागवत प्रमाण करिले जन्म जन्म मुनि जतन करे अंत समय रे अभ्यास जदि करथु राम नाम को जदि टिके से नारायण नाम नहीं गलु ना समस्त पाप तोर क्षय हो किंतु ये मायाधर तो पाटी रे राम नाम पसैया को दियंती ने कारण तू पाप करिचु दंड पाइबू नरक जंत्रणा पाइबू देख तोर प्रथम नरक कथा मु आलोचना करुछि से होउची अति शीत नरक गोटे नर्कर कथा आम आलोचना करवा अति शीत नर्क जो केवल ठंडा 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 अतिशय ठंडा होतुओ यार विस्तार बहुत लंबा एठारे घन अंधकार असह्य कष्ट दौतबा जमदूत पापी मानक एठारे कौन करती ना ये पुरे बांधी पकेबे यह हिमखंड को बहन करुवा नर्क एठारे दुहे दुहिं को आलिंगन करी भयंकर थंडारू बंचिबा को चेष्टा करती किंतु ये भीषणटी थंडा होइतिबारु एटी आउ आउ प्रेत माने भी आसीथिबे असितपुर रे एटी कोन करते प्रेत को हे प्रेत हे प्रेत हे प्रेत आसिलो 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 तते कुंडई पकेबी थंडारू टिके रक्षा पाई जीबी थंडारू टिके रक्षा पाई जति बेले कुंडेया को जाउथुबो एठी आलिंगन करिया पाई मर्तपुर तू पागल होउचू किंतु सेठी कौन हबु जमपुर रे कुंडेवा को जाउथुबु तो पिठी रे प्रहार हब लुहा गदारे प्रहार हब शिकुली मारी तते पुणी घोषाड़ी के अना जीव थंडा काकर पड़ुत बरफ पड़ुत तते से ठिया गोटे नुहे 2 दिन नुहे 3 दिन नुहे 4 दिन नुहे गोटे केते वर्ष ना आपणकर 30 मास पर्यंत प्रेत को असितपुर रे जमपुर रे दंड पाइबा पाई नरकरे पुरई दियंती असितपुरे रहिबो सेथे बेलकु कौन है तो कारण जातना शरीर मु आपन कहिछि ए शरीर सही पारिबो जंत्रणा सही पारिबो जंत्रणा पाइबा पाई आगुरु जो शरीर नहीं कि आस्ते सेठी सियाराम की जय हो जाइछि जम द्वार को एंट्री करू माने जातना शरीर प्रस्तुत होइछि पिंड द्वारा से जातना शरीर को अनेक जातना दिया जीवो जानिबे केमिति दुख बाबा रे मोस्ट इंपोर्टेंट कथा आपण मन रखंतु एठी कौन करिवो निजे निजर शत्रु एठी हेई जीवो धीरे धीरे शरीर हाड़ मांस सब पड़ेब आउ जेतिकी हाड़ बंची थी आज चिकेन को तू रड़ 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 करी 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 खाऊचु निजे कौन करिबू ना तो निज हाड़ को तू निजे रड़ रड़ करी चोबेबू बोलिए सच्चिदानंद भगवान की
ଚିତ୍କାର କରୁଥିବ, କାନ୍ଦୁଥିବ, ହେ ପ୍ରଭୁ, ହେ ମୋର ପୁତ୍ର, ହେ ମୋର ବଧୁ, ହେ ମୋର କୁନି ମୁନି ଚାଚି, କେତେ ନାତି ନାତୁଣୀକି ଡାକୁଥିବ, କେହି ଚାହୁଁନଥିବେ ଏଠୁ ବଞ୍ଚେଇବ କିଏ? ନା ଯଦି ସଚ୍ଚା ପୁଅଟି ଶ୍ରାଦ୍ଧ କରେ, ପିଣ୍ଡ ଦିଏ, ଏ ପିତୃପକ୍ଷରେ ଗରୁଡ଼ ପୁରାଣ ଶ୍ରବଣ କରି ଶ୍ରାଦ୍ଧ ଆଦି କାର୍ଯ୍ୟ କରିବ, ତେବେ ଏ ନର୍କରୁ ଉଦ୍ଧାର ପାଇଯିବ। ତ ଅନେକ କଥା ଆଲୋଚନା କରିବା ଆଗକୁ। ଦ୍ୱିତୀୟ ନର୍କ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ଦ୍ୱିତୀୟ ନର୍କ କଥା। କେତୋଟି ନର୍କ କଥା ମୁଁ ଆଜି ଆଲୋଚନା କରୁଛି, ଯାହାକୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବଲ୍ଲଭ ଗୋବିନ୍ଦ ନାରାୟଣ ଗରୁଡ଼ଙ୍କ ଆଗରେ କହୁଛନ୍ତି। ଆହା, କଣ ସେ ନର୍କର ନାମ? ନିକ୍ରନ୍ତନ ନର୍କ। ନିକ୍ରନ୍ତନ ନର୍କ। ଏ ନର୍କ କଣ? ନିକ୍ରନ୍ତନ। ଏଠି କଣ ହେଇଯିବ ନା, ଏଠି ଯମଦୂତ ମାନେ ଟାଣି ଆଣନ୍ତି ଯମପୁରର ଏଇ ସ୍ଥାନକୁ। ଏଠି କଣ ହେଇଥିବ? ତୁ କଣ କରୁଛୁ? ଆଜିକାଲି ଚିକେନକୁ ପକେଇ ଦଉଛନ୍ତି, ଚିକେନ ଘୁରୁଛି, ତାକୁ ତା ଭିତରେ ରୁମ ଫୁମ ସବୁ ପଳେଇ ଯାଉଛି। କହୁଛନ୍ତି ହେଇ ଭଲ ଲାଗିବନି ଚିକେନଟା ମ, ତାକୁ ଟିକେ ଗରମ ପାଣିରେ ପକେଇ ଦେ, ତା ଦେହରୁ ସବୁ ଲୋମ ଝଡ଼ିଯିବ, ତାକୁ ଖାଇବି ଖାଇବି ଖାଇବି। ତତେ କଣ କରାଯିବ ନା, ଗୋଟେ ଚକ ବୁଲୁଛି, ଚକ ଧିଏରେ ଖାଲି ଖାଲି ଖଣ୍ଡା ତୁଲ୍ୟ ତାର ସବୁ ଦାଢ଼ ବାହାରିଥିବ। ଯେମିତି ଆପଣ ଦେଖିଥିବେ ଇଞ୍ଜିନ ଦାଢ଼ ବାହାରିଥିବ, ସବୁ ଖଣ୍ଡା ତୀକ୍ଷ୍ଣ ପୁରା। ଅର୍ଥାତ୍ ଆପଣ ମନେ ପକାନ୍ତୁ, 100 ମିଲି ଯଦି ଯାଇତେ କାଠ ଯୋଉଠି କଟ ଯାଉଥିବ, ସେ କାଠରେ ଯୋଉ ଧାର ଯାଇଥିବ, ଯୋଉ ଧାରରେ କାଠ ଏଡ଼େ ବଡ଼ ଗଣ୍ଡିଟାକୁ ଯୋଉ କାଟୁଥିବ, ଏମିତି ବୁଲୁଥିବ ଆଜ୍ଞା। ସେଠି ବୁଲୁଥିବ ସମୟର ଚକ ଯାଏ ଘୁରି ଘୁରି କାମ। ଆମେ ଏ ଗୀତ ଶୁଣିଛୁ। ଏଠି କଣ ନା, କାଳର ଚକ ଯାଉଛି ଘୁରି ଘୁରି କାମ। ଏଇଠି ପକେଇ ଦେବେ ପ୍ରେତକୁ, ପାପୀ ମନୁଷ୍ୟଟାକୁ ପକେଇ ଦେଇଥିବେ। କଣ ହଉଥିବ ନା, ଅନବରତ କୁମ୍ଭକାରର ଚକ୍ର ସମାନ ଚକ୍ର ଚାଲୁଥାଏ। ଏହାର ଉପରେ ପାପୀ ମାନଙ୍କୁ ଠିଆ କରି ଯମଦୂତ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଶରୀର ଛେଦନ ହଉଥିବ। ଛେଦନ ଇଏ ହଉଛି ଯମଦ୍ୱାର ବାପା। ଏଠି ଏକ୍ସକ୍ୟୁଜ ନାହିଁ। ଅପ୍ରତିଷ୍ଠ ଆଉ ଅଶୀପତ୍ରବନ ନାମକ ତପ୍ତ କୁମ୍ଭ ନାମକ ନର୍କରେ ଏ ପାପୀ ମାନଙ୍କ ଚାରି ପାଖରେ ଲାଗିଥିବା ଅଗ୍ନି, ଚାରି ପାଖରେ ଅଗ୍ନି ଲାଗିଥିବ। ଆଉ ତା ଭିତରେ କଣ ନା, ଗାତ, ଗୋଟେ ବିରାଟ ଏକ ଗାତ କରାଯିବ। ସେ ଗାତ ଭିତରେ ପୁରାଇ ଦିଆଯାଏ। ବଡ଼ ବଡ଼ ଗରମ କଡ଼େଇରେ ତେଲ ଫୁଟୁଥିବା ବେଳେ ଏଠି କଣ କରାଯିବ ନା, ଯେମିତି ପକୋଡ଼ି ଖାଉଛନ୍ତି ଆପଣ, ଚିକେନ ପକୋଡ଼ା ଖାଇବାକୁ ଭାରି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି। ଯମଦୂତ ମାନେ ସେମାନ ରାକ୍ଷସ ଭଳି, ତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଇଏ ବଢ଼ିଆ, ଇଏ ପାପଟା କରି ବହୁତ ରକ୍ତ ସଞ୍ଚୟ କରିଛି। ଏଇ ଚିକେନଟା ବଢ଼ିଆ ଯେମିତି ଲାଗୁଛି, ଏଇ ମଣିଷଟା ଭାରି ବଢ଼ିଆ ଲାଗିବ, ତା ବହୁତ ହୃଷ୍ଟପୁଷ୍ଟ ଅଛି। ଇଏ 90 କେଜି ଖଣ୍ଡେ ହବ। କାଟିଦିଅ, କାଟିକି ପିସ୍ କରିକିନି କଣ କରିବେ ନା, ପକୋଡ଼ି ଛଣା ହବ, ତାକୁ ଖାଇବେ ଆଜ୍ଞା। ଓ କଣ ହବ ନା, ଭୟଙ୍କର ଅସ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ଖପୁରୀ ଆଉ ଆଖି, ଶରୀରର ବିଭିନ୍ନ ଅଙ୍ଗକୁ ନଷ୍ଟ କରି ତାକୁ ପକୁଡ଼ି କରି ଖାଇଦିଅନ୍ତି ଯମଦୂତ ମାନେ। ଏହି ସବୁ ନର୍କ ଯମ ରାଜ୍ୟରେ ଅଛନ୍ତି। ପାପୀ ମାନେ ନିଜ ନିଜର ଖରାପ କର୍ମ ପାଇଁ ସ୍ୱ ନର୍କରେ ଘାଣ୍ଟି ହୁଅନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଯିଏ ହତ୍ୟା କରିଥାଏ, ଭ୍ରୂଣ ହତ୍ୟା କରିଥାଏ ଆଉ ନିଆଁ ଲଗେଇଥାଏ, ସେଠି କୋଉ ନର୍କ ନା, ରୋରୁଅ ନାମକ ନର୍କ। କ୍ଷତ୍ରିୟ ବୈଶ୍ୟ ମାନଙ୍କୁ ଯିଏ ମାରିଥାଏ, ଆପଣଙ୍କୁ କଣ କରାଯିବ ନା, ମହାରୋରୁଅ ନାମକ ନର୍କରେ ଆପଣଙ୍କୁ ପକେଇଦେବେ। ଅପୂର୍ବ ଭାବରେ ଆଉ କଣ ନା, କିଛି କଥା ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା, ଗୁରୁପତ୍ନୀ ହତ୍ୟା, ଭଉଣୀ ସାଥିରେ ଯେ ସହବାସ କରୁଛି, ଏବେ ବି ଦେଖାଯାଉଛି ଭଉଣୀକି ବି ଛାଡୁନାହାନ୍ତି। ତପ୍ତ କୁମ୍ଭ ନାମକ ନର୍କରେ ପକେଇଦେବେ। ନିଷିଦ୍ଧ ଦ୍ରବ୍ୟର ବିକ୍ରି, ମନ୍ଦିର ବ୍ୟାପାର, ସେଠି କଣ ହବ
ନା ତପଲୋହ ନାମକ ନର୍କରେ ପକେଇଦେବେ। କନ୍ୟା ପୁତ୍ରବଧୂ ସହ ସହବାସ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା, ଶ୍ୱଶୁର ବୋହୂ ସହିତ ଲୀଳା କରିବ, ଏଭଳିଆ ପାପ ଯିଏ କରିଥିବ ମହାଜ୍ୱାଳା ନାମକ ନର୍କରେ ପକେଇଦେବେ। ଗୁରୁଙ୍କୁ ଅପମାନ ଆପଣ କରୁଥିବେ, ସବଲ ନାମକ ନର୍କରେ ପକେଇବେ। ଯଜ୍ଞ କର୍ମରେ ଦୀକ୍ଷିତ ହୋଇ ଯିଏ ବ୍ରତ ଆଚରଣ କରିନଥାଏ ସେଠି କ'ଣ ପାଆନ୍ତି ନା ସଂଦୋଷ ନାମକ ନର୍କରେ, କ'ଣ ତାକୁ କୁହାଯାଏ, ସଂଦୋଷ ନାମକ ନର୍କରେ ପକେଇ ଦିଆଯାଏ। ତେଣୁ ଅପୂର୍ବ ଭାବରେ ଏଠି ପାପୀ ମନୁଷ୍ୟକୁ ଅନେକ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗିବାକୁ ପଡ଼େ। ଯୋଉ ଯୋଉ ନର୍କକୁ ଏଠି ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ ମୋ ମନ ବି ଯାଉନି। ନର୍କ କୋଉଠି ଅନେକ ଥଣ୍ଡା ହଉତ ଛାଡ଼ି ଦେଇଥିବେ। ଏଇ ଯୋଉ ରୋରୁଅ ନାମକ ନର୍କ ଆପଣ ଶୁଣିଲେ, ଦେଖନ୍ତୁ ରୋରୁଅ ଏଠି କ'ଣ ନା ଆପଣଙ୍କର ମଗର ଆଦି କୁମ୍ଭୀର ମାନେ ସେଠି ବିରାଜମାନ କରନ୍ତି। ବିଶାଳ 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 ପଶୁ ଥିବେ, ସିଂହ ବ୍ୟାଘ୍ର, ଏମାନଙ୍କ ମଝିରେ କ'ଣ କରିବେ ନା ପାପିକି ଛାଡ଼ିଦେବେ। ପାପି କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ତା ପାଖକୁ ଯାଉତେ ସେ ପୁଳାଏ ମାଂସ ଟାଣି ଆଣୁଥିବ, ଆ ପାଖକୁ ଯାଉତେ ପୁଳାଏ ମାଂସ ଟାଣି ଆଣୁଥିବ। ଏ ହେଉଛି ନର୍କ, ଏମିତିଆ ରୋରୁଅ ନର୍କ। ମହାରୋରୁଅ କ'ଣ ନା ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ପ୍ରାଣୀ, ଯୋଉ ବିଶାଳ ବିଷଧର ପ୍ରାଣୀ ମାନେ ସମସ୍ତ ଗର୍ଜନ ଏମିତି କରିବେ, ସେ ଗର୍ଜନ କରିବେ, ତାଙ୍କର ଯୋଉ ପରିସ୍ରା ବାହାରିବ, ତାଙ୍କର ଯୋଉ ମଳ ବାହାରିବ, ମୂତ୍ର ବାହାରିବ, ହଁ ସେ ମଳ ମୂତ୍ରକୁ ଆକୁ କ'ଣ କଥା ପାଟି ଭିତରେ ପୁରେଇ ଦେବେ, ପିଇ। ଆଉ ତତ୍ସହିତ ଏତିକ ପିଇ ସାରିଲା ପରେ ତାଙ୍କୁ କ'ଣ ଘୋଷାଡ଼ି ଆଣିବେ, ଘୋଷାଡ଼ି ଆଣିକି ତା ମାଂସ ହାଡ଼କୁ ଟିକି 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 କରି ଖାଇବେ। ହଁ, ଅପୂର୍ବ ଭାବରେ ମୃତ୍ୟୁ ଲୋକରେ ଜନ୍ମ ନେଇଥିବା ପ୍ରାଣୀର ଯେପରି ମୃତ୍ୟୁ ସୁନିଶ୍ଚିତ, ପାପୀ ମାନଙ୍କର ଜୀବ ଅଧୋ ମାର୍ଗରେ ବାହାରିକି ଯିବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। ଆପଣଙ୍କର ଇଏ ହେଉଛି ନର୍କ ଯନ୍ତ୍ରଣା। ନର୍କ ଯନ୍ତ୍ରଣାରେ ମାଂସ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଠି ପିତୃ ଶ୍ରାଦ୍ଧ ଆପଣ ଦେବେ, ସେ ଶ୍ରାଦ୍ଧରେ ଅପୂର୍ବ ଭାବରେ ପୁତ୍ ନାମକ ନର୍କ, ଏଇ ଯୋଉ ସବୁ ନର୍କ ପାଉଛି, ଦଣ୍ଡ ପାଉଛି, ସେ ଦଣ୍ଡରୁ ଯଦି ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ପିତୃପୁରୁଷକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣ କ'ଣ କରନ୍ତୁ ନା ଶ୍ରାଦ୍ଧ କରନ୍ତୁ। ଶ୍ରାଦ୍ଧ କରନ୍ତୁ, ଶ୍ରଦ୍ଧାରୁ ଶ୍ରାଦ୍ଧ। ପୁଅଟିଏ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦବ, ସେଇ ଟିକକ ନେଇକରି କ'ଣ ହେବେ ନା ଏପଟେ ଏମାନଙ୍କର ଗୋଟିଏ ନର୍କ କମିଯିବ। ଆଉ ଏ ପୁତ୍ ନାମକ ଯୋଉ ପୁଅ ଜନ୍ମ ନେଇଛି, କେବଳ ଯିଏ ଅୟେସ୍ କରିବା ପାଇଁ, ଆପଣଙ୍କୁ କେବଳ ଅୟେସ୍ କରିବା ପାଇଁ, ନା ନା ନା, ଏଠି କ'ଣ ନା ଅୟେସ୍ କରିବା ପାଇଁ ନୁହେଁ, ଅଥଚ କେବଳ ପିତୃକର୍ମ କରିବା ପାଇଁ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ନିହାତି ଦରକାର। ହଁ, ଯେତେବେଳେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଆପଣ କରୁଛନ୍ତି, କ'ଣ କ'ଣ ଖାଇବେନି, କେମିତି ଏ ମାସେ ରହିବେ, ହଁ କ'ଣ ନା କେତୋଟି କଥା ବିଚାରକୁ ନବା। ଏ ସମୟରେ ଯୋଉ ପିଲାଟି ବେଟାଟି ଶ୍ରାଦ୍ଧ କରିବ, ଏ ପକ୍ଷରେ ମାଂସ, ମସୁର, ଗାଜର, ବାଇଗଣ, ପିଆଜ, ରସୁଣ, କଳା ଜିରା, ମନେ ରଖନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ଦ୍ରବ୍ୟକୁ ବାରଣ ରଖିବେ। କଳା ଲୁଣ, କୋଳଥ, ହରଡ଼, ହେଙ୍ଗୁ, ପିପଳି ଯାହାକୁ କୁହାଯାଏ, ଆଉ କଳା ସୋରିଷ, ଆକୁ ବର୍ଜନ କରିବା, ଆକୁ ଖାଇବେନି। ଆକୁ ଯିଏ ଖାଉଥିବ, ଶ୍ରାଦ୍ଧ ଦଉଥିବ, ପିତୃପୁରୁଷ ପାଇବେନି, ଆହୁରି ନର୍କ ଭୋଗିବେ। ଅପୂର୍ବ ଭାବରେ ବ୍ରାହ୍ମଣ ଭୋଜନ କରାନ୍ତୁ। ଏହି ପିତୃପକ୍ଷରେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କୁ ଭୋଜନ କରାନ୍ତୁ। ବ୍ରାହ୍ମଣ ମାନେ ଯଦି ଶାନ୍ତି ହେଇଗଲେ, ଏବେ ଆପଣଙ୍କ ପିତୃ ଯୋଉ ନର୍କ ଭୋଗ କରୁଛନ୍ତି, ସେ ନର୍କରୁ ଟିକେ ବଞ୍ଚିଯିବେ। ଏ ପ୍ରାଣୀଟା ଏତେ ଦଣ୍ଡ ପାଇବ କାହିଁକି, ନର୍କ ପାଇବ କାହିଁକି, କ'ଣ ପାପ କରିଛି? ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଥମ ହେଉଛି ପ୍ରାଣୀ ହିଂସା।
जोटी हिंसा रहुची को को पाप कले कौन नरक भोगिबे आपण प्राणी हिंसा प्रथमे देखंतु हिंसा कथा उठेछि कारण हिंसा पाई चलीचे संसार जो देखुचंती कली कराल रूप ये सबु ए हिंसा पाई पुराण शास्त्र को निंदुचंती मिथ्या कपट कथा करुचंती दया धर्म वर्जन करुचंती साधु जनन को उपहास करुचंती आमे एतिकिरे आज एति पाप जाके जीवा ये जो पाप आपण करुचंती आपण को को नरक भोगिबे आपण पाइबे एठी कौन ना महारोरुआ नरक रे आपण को पकई दिया जीवो जमदूत माने जमंकर आदेश ने चित्रगुप्त कहबे कि यही काम करिछि ताको नै जा महारोरुआ नरक रे पकई दियो ताको शीघ्र महारोरुआ जोठी भयंकर जंत्रणा आपण को दिया जाउथुबो भयंकर जीभ को ओटारी आनी करी आपण को अंत बुजुला काढ़ी दउथुबे घोषाड़ी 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 पिटुथुबे से होची महारुरुव नरक आमे आगामी अध्याय आउरी अनेक नरक विषय आलोचना करिबा आउरी को पाप कर्म कले को भली नरक भोगिया को पड़े निश्चित भाव में आलोचना करिबा किंतु आजी नुहे आजी समय निर्देश देलेनी कथा को विराम देवा पूर्वरु गोटिए नाम न भगवानंकर ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते पितृदेवाय ओम नमो भगवते पितृदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय राधा माधव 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 कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव हरि बोल ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद भगवान की जय।